শুনছি তোর ইয়ে হে মানে গাছটা বদল ধরেছে বুঝলেন সেরি থানায় মার আনে তোরে মেরে আলমু হ্যাঁ তোরে মেরে আলমু আর যারা সেরি ফেলায় মারছে না সেরি ফেলায় মারছে তারপর মানে দাদু মানে ইয়ে করতেছে ভিডিও করে যে সেদিন তো ভিডিও করে ইয়ে করে দিচ্ছে এত দাঁত বাগারে করছে संजय लगा ইয়ে তো সেদিন লেগে ইয়ে आने लगा तारे यार क्या कर देते वर्ष ना संजय यार दाऊद रे दादू चला इंडिया ते था ना इंडिया था इंडिया था चला इसको तो पर ना ह्या जावरमध्ये हे को येते मैं अच्छा को आवेरा को आम्ही येते हा ना गेस्ट बेबी मोटर बोट को हमने ते कुना ना देख सकते दादी ब्रह्म रे दादी ब्रह्म कुना ना देख सकते दादू म्हणजे सिलियो आता इथे झाला 17